भोजपुरी इंडस्ट्री में कहीं ना कहीं पवन सिंह ऐसा एगो आदमी बाड़े जौन की एकदम नया नया लकीर खींचत रहेले। लेकिन ई जौन वायरल गर्ल पिंकी बाड़ी उनको से बड़का लकीर खींच दिले बाड़ी। देख ली रहुआ, उनको से बड़का लकीर ई बा कि अपने से गावत तारी आ अपने से डांस करत तारी। तो ई तो कहीं ना कहीं एगो बड़का लकीर बाटे और लकीर खींचले बाड़ी। शायद इनके देखा देखी बहुत सारा लोग अबेंगे लेके थरिया खोजेला तर करिया तो दवा के लाग जाला दी के भीतरिया पानी डाली काम कइला से हो गई करिया हम नैयरवे में ये सवरिया रुसाना करे जा हम फाटे छोटी छोटी बात पतुल तारू डांटे धनियो सब धन तो नु बाटे धनी सब धन तोरे नु बा तावा लेखा गरम रौरा करी ना मिजाज के काम ना करानी रौरा बात मा हराज के फेंक दना लूड़ा तोरा कम कर गुस्सा चितर फूट जाई रंग छूट जाई डला बूट खाई तोरा राजा जी के दिलावा टूट जाई तोरा पिया जी के दिल टूट जाई। यही गाना है। तो देख सकत बानी रउआ सब पवन सिंह के जौन की गाना बाटे और ये गानवा के गा के ई वायरल होकल चाहता रही फिर से। यानी कि वायरल तो पहले रहले रही लेकिन फिर से वायरल हुई काहे कि अब रील्स बनावत तारी और ई गाना गावत तारी। तो तोहरे से कम एक दूगो और गाना तनी पवन सिंह के सुनावो। लेके थरिया खोजेला तर करिया तो दवा के लाग जाला दिल के भीतरिया पानी डाली काम कइला से हो गई करिया हम नैयरवे में रही सवरिया रुसाना करे जा हम फाटे छोटी छोटी बात पतु लागो तारू डांटे धनियो सब धन तोरे नु बाटे। गाना तो रउआ सब देख सकत बानी जौन की भाई पवन सिंह के गाना खाली गावत आ रही और उनके गाना पर रील बनावत आ रही फिर से। तो हम कहें कि तनी एक बार डांस करके दिखा देबू दर्शक लोग के। जी काहे ना, जब डांस से प्रैक्टिस करते हैं तब डांस काहे ना कर। तो हम कहें कि गनवे गा के एक बार डांस कर दो है, कर देबू? हाँ कर देम। तो चली रउआ समझ देखी पहले ई पहला उ लड़की बाड़ी रील बनावेला जोन की अपने से गाना गयन और अपने से डांस करियन। हालांकि बहुत लोग ऐसा बाटे जोन की दूसरा के गाना पर रील्स बनावे लोग माने दूसर के गावेला नु तो बनावे लोग। लेकिन ई ऐसा बाड़ी की अपने से गई हन आ अपने से बनई हन काहे कि नया लकीर खींच रहल बाड़ी। अभी नए नु लकीर बा का हो ऐसा के उ ना कइले रहे। अभी हम नए लकीर बा देख सकत बानी कह तारी की यो लकीर खींचल चाहत तारी पवन सिंह खानी काहे कि पहिला बारी ई बनावत तारी रील्स जे बस गाना गा के आज ले के होंगे बनैले नहीं के का। हाँ तो तू डांस करके अपने से तनी गा के रील बनावा। चलिए आई जी हम ना दे धनिया ला पे बना। हाँ हाँ वही कोई चे छोड़ दियो उतना याद नहीं के। हाँ। तरकरिया पे बना। हाँ तरकरिया वाला करी। लेकिन बहुत लोग अश्लील गाना पर वीडियो बनावेला वो लोग के का कहबू तू? अश्लील गाना पे बनाने लोग हम कहल चाहे के अश्लील गाना हम नहीं जानते अश्लील गाना माने कचरा गाना जी बस। हाँ, हाँ। कचरा गाना पे बनाते लो वो मत बनाए लो बहुत कचरा गाना बाटे वो जो दर्शक देखता है लोग ओके कौन लोग उ ना देखे कैसे अश्लील गाना पर वो सब ना बनावे के। और बनाते वाले लोग तो बहुत कचरा गाना बाटे माने बनावते वालों तो तनी बढ़िया बढ़िया गाना पर बनाओ लो वायरल हो लो का जी कोनो दिक्कत नहीं है कोनो दिक्कत। लेकिन जे बस ई अश्लील गाना पर रील बनावो त लोग कहीं ना कहीं रील बनावला से ही उ गाना तनी चल जाता बाज जाता टे ना। जी सही बात बाटी। जी सही बात बा। हाँ तो पिंकी के कहल ये बाटी कि अश्लील गाना पर जे भी रील बनावता प्लीज उ रील मत बनाई लगिन। और ये पिंकी है जौन की आज से 10-15 दिन पहले विधायक बनत रही लेकिन आज रील बनावत रही। का रीजन बा? विधायक किंग बा, विधायक की कुर्सी अब तो खत्म ना हम विधायक बने ये बात नहीं के हम कुछ कह देनी तब विधायक के सपना छोड़ के सिंगल बने के सपना सोच लेनी ये बात नहीं के। हम जब बचपन से कहते अगर मैं वीडियो में हम विधायक बने तब बने तो हम अभी तक ले बने। अच्छा तो मैंने विधायक अब केंग बनबू? अब तो तू तो गावो तारू नाचो तारू तो विधायक केंग बनबू? अभी उम्र नहीं के अभी उम्र नहीं के विधायक में लड़े के वैसे अभी नाचत नहीं। देख सकत बनी रुआ सब पिंकी कितना काम करता बाड़ी। माने अभी इनकर उम्र नहीं के विधायक बने के ऐसे विधायक नहीं बनत ना तो बन गए रहती। अभी इनकर उम्र बा नाचे के पढ़े के गावे के ऐसे पढ़ो तारी नाचे तारी गावो तारी माने इंटरटेन करो तारी लोग के। लेकिन अच्छा बात बाटे कहीं ना कहीं अच्छा गाना पर रील बनावो तारी अच्छा बात बा। अश्लील गाना पर रील केहू के ना बनावे के चाहिए। आजकल के बहुत ज्यादा लड़की भइल बाड़ी सन
अश्लील गाना पर रील बना के एकदम वायरल होके के चाहत रही अश्लील गाना गा के वायरल होके के चाहत रही तो ओकनी ला एकदम जोरदार तमाचा बा ओकनी के ई पिंकी देता रही जोरदार तमाचा। तो हम ये कहें रउआ सब अगर वीडियो के देखत हन तो एक बार शेयर करी आ पिंकी जे बासी इनकर ई डांस कैसन लागल हो गाना कैसन लागल हो कमेंट बॉक्स में अपन कमेंट जरूर करी।